बिल्कुल। महापुरुषां कियो, आपणा जीवन को अगर आपणा ने कल्याण करणो है ना, तो बिल्कुल सत्संग में ही जाणो पड़ी। और सत्संग है एक गंगा। तिरणा हो तो सत्संग कर, डूबे तो रह दूर। कामधेनु सत्संग है, करे कामना पूर। कामधेनु सत्संग है, करे कामना पूर। करे कामना पूर, दूर मत भागे अंधा। अरे मानुष तन मेहमान, बिगड़सी ये तन गंदा। अब के लावा लूट ले या मनुष्य जन्म की मौज। अरे परमानंद सत्संग तुम करते रहना रोज। कांई कियो? कामधेनु सत्संग है, करे कामना पूर। करे कामना पूर, दूर मत भागे अंधा। मानुष तन मेहमान, बिगड़सी ये तन गंदा। और अब के लावा लूट ले या मनुष्य जन्म की मौज, परमानंद सत्संग तुम करते रहना रोज। कांई कि भाई साहब, या सत्संग एक गाय है, गाय। कामधेनु केवे गाय ने, कामधेनु सत्संग है, मतलब गाय, या सत्संग एक गाय है। और इस सत्संग के मांयने 33 कोटि देवता विराजमान है। कामधेनु सत्संग है, करे कामना पूर, करे कामना पूर, दूर मत भागे अंधा। इस सत्संग हूं दूर न जाणो चावे और बढ़ाणो चावे। दूर मत भागे अंधा, मानुष तन मेहमान, बिगड़सी ये तन गंदा। आपणो यो शरीर तो भाई साहब एक दिन बगड़ जाए, एक दिन आपां डावा हो जावां, बुढ़ापो आ जाए ने आपां चल्या जावां, आपां ने लिया जाए उठे ने आपां इस शरीर ने छोड़ देवां ने पाछा के लख 84 जीवां जूण में, रुळियो फिरसी जीव। तो कहे कि परमानंद सत्संग तुम करते रहना रोज। तो आपां ने सत्संग रोज ही करणी चावे। कांई प्रकार सूं संत और महापुरुषां कियो, सुमिरण कर मस्त जवानी में, पछे बुढ़ापो कुण देख्यो। कांई कियो? आपणा ने ई जवानी में आपणा ने राम जी का नाम लेणा। अगर आपां देखांला के पछे लेवां तो या असंभव है। पत्ता टूटा डाल सेर, ले गई पवन उड़ाय। अरे अब के बिछड़े ना मिलेंगे, दूर गिरेंगे जाय। भाई साहब, यो रूंखड़ो और सत्संग एक हरीकी है। ई रूंखड़ा को पत्तो टूट जाई तो पाछो न लागे वा साहब। और अस्यान ई आपां आज का बिछड़िया थका काले कई गारंटी कोनी, काले असी जागण रह जाए, आपां आ जावां, ना आवां। यो मेळो संसार को, अठे आवण जावण की रीत। अरे ऐसी करणी कर चलो, हारा दुनिया गावे गीत। अगर आच्छा काम केरा तो आपां मर भी जावां तो गांव का लोग के के फलाणा बादशाह तो घणा बढ़िया हा यार। राम जी घणा कई करियो, आच्छा मनखां की तो उठे ही जरूरत दिखे, यूं के। और अगर मान लो कोई खोटा कर्म करांगा तो बढ़िया करियो। भगवान उन असल हमार लियो अंदर, घणा खतरा को खून पीजे तो। भाई साहब, साची बात है। तो सुमिरण कर मस्त जवानी में, पछे बुढ़ापो कुण देख्यो। अरे पछे बुढ़ापो कुण देख्यो, फेर रे बुढ़ापो कुण देख्यो। अरे फेर रे बुढ़ापो कुण देख्यो, पछे बुढ़ापो कुण देख्यो। और क्या बात, धन्यवाद। इन सज्जन की ओर से 51 रुपए मिले कि बुढ़ापा में पांव रुक जासी, तीरथ कर नहीं पाओगो। भाई साहब, थांका बणो पग चाल रिया, जदी थां अठे आ गया, बासाब अठे आ गया, सत्संग में आ गया, भाई, आपां चालणी आयो जदी आया। और ये अस्यान का सिनेमा, बुढ़ापा में पांव रुक जासी, दर्शन कर नहीं पाओगो। ये भाई साहब, ये अस्यान का सिनेमा बणो देखबा न मिल रिया आपां ने। आपणा ने आपणा हाल रे चाल रे जदी आपां छावां तो बणो गंगा जी जा सकां, आपां छावां बद्री विशाल, द्वारका, काशी, कणा कठे कठे जा सकां, कांकि पगों चालणी आवे जो। बुढ़ापा में पांव रुक जासी, तीरथ कर नहीं पावेगो। तीरथ कर ले मस्त जवानी में, पछे बुढ़ापो कुण देख्यो। अरे फिर बुढ़ापो कुण देख्यो, पछे बुढ़ापो कुण देख्यो। अरे पछे बुढ़ापो कुण देख्यो, पछे बुढ़ापो कुण देख्यो। सुमिरण कर, सुमिरण कर, सुमिरण कर मस्त जवानी में, पछे बुढ़ापो कुण देख्यो। बुढ़ापा में हाथ रुक जासी, दान तू कर नहीं पावेगो। बुढ़ापा में हाथ रुक जासी, दान तू कर नहीं पावेगो। दान तू कर ले मस्त जवानी में, पछे बुढ़ापो कुण देख्यो। अरे पछे बुढ़ापो कुण देख्यो, फिर बुढ़ापो कुण देख्यो। अरे पछे बुढ़ापो कुण देख्यो, पछे बुढ़ापो कुण देख्यो। सिमरण कर, सिमरण कर, सिमरण कर मस्त जवानी में, फेर बुढ़ापो कुण देख्यो। मनुष्य जन्म की मौज बीरा, मनुष्य जन्म की मौज खोवे मत भाई रे, मनुष्य जन्म की मौज। और कांई क्यो, बुढ़ापा में हाथ रुक जासी, दान तू कर नहीं पावेगो। बुढ़ापा में भाई साहब आपणा हाथ भी न चालेगा, हाथ न पग सब रुक जाए। हाँ, तो आपां दान नी कर सकां। बाणू भाई साहब आया, 50 रुपया आदान प्रदान कर गया चालू भजन पे, बहुत बहुत धन्यवाद। तो ये दान यानी कि हाथ चाल रहा तो आपां दान कर पावां। बुढ़ापा में हाथ रुक जासी, दान तू कर नहीं पावेगो। तो कांई क्यो, मिनखा तन दीनो थने रे भांदो भज ले पीव। अरे क्यों मेटो सगराम, तू देकर ऊंडी नीव। देकर ऊंडी नीव हिया फूटेड़ा गेला। अरे कर आगे की सैल, अठे कुण रेवण देला। लख 84 जीवा जूण में यो रुलियो फिरसी जीव। अरे क्यों बैठो सगराम, तू देकर ऊंडी नीव। आपां ने अठे खाली राम जी का नाम लेबा आया। हाँ, और जिमे आपां अठे ऊंडी ऊंडी नीम देन बैठ गया। या तो भूल ही गया कि आपां ने जाणो भी है, या तो आपां हगळा ही भूल गया। छोरा छापरा हो गया, पढ़ गया, आपां घर गृहस्थी बसा ली, मकान बणा लिया, मकान बण गया तो ठीक, ऊंके ऊपर पाछा डबल मंजिल बणा ली, या तो भूल गया कि आपणा ने उठे भी जाणो पाछो। सुमिरण कर मस्त जवानी में, पछे बुढ़ापो कुण देख्यो। अरे फिर बुढ़ापो कुण देख्यो, पछे बुढ़ापो कुण देख्यो। अरे पछे बुढ़ापो कुण देख्यो, फिर बुढ़ापो कुण देख्यो। सुमिरण कर मस्त जवानी में, पछे बुढ़ापो कुण देख्यो। बुढ़ापा में नैण रुक जासी, बुढ़ापा में नैण रुक जासी, दर्शन कर नहीं पावेगो। बुढ़ापा में नैण रुक जासी, दर्शन कर नहीं पावेगो। दर्शन कर ले मस्त जवानी में, पछे बुढ़ापो कुण देख्यो। हो। बोले भक्त और भगवान की जय हो। ये 50 रुपए सम्माननीय, बिल्कुल। महापुरुषां कियो, आपणा जीवन को अगर आपणा ने कल्याण करणो है ना, तो बिल्कुल सत्संग में ही जाणो पड़ी। और सत्संग है